के हवा? माँ जी, हम आरती हई। आरती? के हवा? के हवा वही जो? के हवा? के हवा? मालती, का बात बा? ऐसे कमरा से आधी रात के तू बाहर निकल के का देखत बाड़ू? आज फिर उहे भइल। फिर उस सपना देख ले बाड़ू तू? वो सपना ना हा, वो हकीकत बा। रोज रात के दुल्हन हमार कमरा में आवेले। मालती, हमरा क्या आज भी वो दिन अच्छा तरह से याद बा। गोड़ लगा था बाबूजी। हवा बेटा विनोद, इनकरा से मिला। ये सिन्हा अंकल बानी, बहुत बड़ वकील हमें। नमस्ते अंकल। हेलो बेटा। आवा बेटा, बैठा। बाबूजी, आप हमरा के बुलाईली? हाँ बेटा, हम तोहरा के हिजा खुशखबरी देवे बुलेले बानी। कैसन खुशखबरी? हम सोचनी कि अब तोहार शादी तय कर देवे के चाही। कहा? हम अपन खातिर बहू भी पसंद कर लेले बानी। सिन्हा साहब के लड़की बाड़ी, अग्नि सिन्हा। और बेटा, अगला हफ्ता हमनी के तोहार शादी के तारीख भी पक्का कर लेले बानी। अगला हफ्ता? बाबूजी, आप हमरा के सोचले के वक्त ही ना देली। शादी तो एक जीवन बंधन होवेला, एगो बहुत बड़ी जिम्मेदारी बाटे। बेटा, सोचे खातिर तोहरा लगे पूरा 1 हफ्ता बाटे, लेकिन तू कर बाऊ है जवन हम सोच ले बानी। सिन्हा वो हमार बेटा बा, देखला ना, चुपचाप अपन सर झुका के चल गए। तू बिल्कुल फिक्र मत करा, सब ठीक हो जाई। हम और का करती माई, चुपचाप वहां से चल आईली। तो के करे के का बा बेटा? शादी ही तो करे के बा। और फिर सिन्हा जी के बेटी बहुत ही सुंदर बिया। माई, बात खूबसूरती या बदसूरती के नहीं बाटे। जवन लेके से हम प्रेम करेली वो बहुत नेक बाटे माई। ये घर के बहू बने के लायक बाटे, और माई वो तो हर सेवा भी करी। और सिन्हा जी की बेटी दिन भर आपन सहेली में बिजी रही, घूमत फिरत रही। माई, हम सिन्हा जी के लड़के से शादी ना कर सकता नहीं। विनोद, बाबूजी, ठीक भइल आप आ गई नहीं। हम सिन्हा अंकल के सामने आपसे बात ना कर पाई। तोहरा के कौन बात करे के रहल?
तोहरा के सिर्फ सेहरा पहने के बाद, घोड़ी पे बैठे के बाद और सिन्हा साहब के घरे जाकर उनकर लड़की के ब्याह करके लावे के बाद। बाबूजी, शादी कोनो बिजनेस या कोनो डील नहीं बाटे। ये तो दो जिंदगी के आपस में समझौता बाटे, एगो कमिटमेंट बाटे। जवन हम आपके होके वाला बहू के साथे कई ले बानी। तू ऐसा हरगिज ना करबा, हम सिन्हा के जवान दे चुकल बानी। बाबूजी, आप अपन जवान काहे देली? आप अपन फैसला देवे से पहले हमसे पूछ लेती ना। काहे? जेकरा पैदा करे से पहले हम केकरो से ना पूछनी, ओकरा जिंदगी पर सिर्फ हमार हक बा। हम जवन फैसला ले बानी वो अटल बा। हम जानत रहली बाबूजी कि आप हमार फैसला से नाराज होगा, मगर हम अपन होके वाली पत्नी से बहुत प्रेम करेली। ओके धोखा नहीं दे सकेनी बाबूजी। आप अपन फैसला बदल दी, काहे से कि जवन फैसला आप के लिए बानी वो सोचे समझे बिना के लिए बानी। का कहले? तोहार इतना हिम्मत? निकल जो हमार घर से, निकल हमार घर से। हम तोहार शक्ल ना देखे के चाहत बानी। ये आप कैसन बात कर रहा बानी? देखी, शादी ब्याह के बाद घर में खुशी लावे ले, घर के जोड़े ले तोड़े ले ना। तू चुप रहा। तू अबले हिजे खड़ा बा। अगर ई घर में रहे के बाद हमार शर्त पर ही चले के पड़ी तोहरा, वरना ना। निकल जो ई घर से। विनोद, आप ओकरा के रोकी, वो जा रहल बा। आप ओकरा के रोकी ना। जौन तरह आप ओकरा के धक्का देके घर से निकलले रहनी, ओकरा के तो हम आज तक ना भूल पौली। और ना ही वो दिन के बाद हमार बेटा आज तक वापस घर आयल, आज तक ना आयल। हाँ मालती, हम वो वक्त बहुते गुस्सा। इता सिन्हा जी की आवाज बा। इतना रात गईल? हम देखा था नहीं। बलदेव जी, बलदेव जी। सिन्हा तू? वो भी रात के 2 बजे? अब का बताई, समझ में ना ही आवता कि आपके कैसे बताई। का बात बा? अंदर आवा। सिन्हा, आप ई बखत सब ठीक तो बा? अब भाभी जी का बताई, खबर अच्छो बा बेकारो बा। खबर आपन विनोद के बारे में बाटे। विनोद? कहाँ बा हमार विनोद? कैसन बाऊ? सिन्हा जल्दी बतावा, का खबर बा विनोद के? भाभी जी, उस दिन से विनोद आपन दोस्त राजीव के साथ पूना में रहत रहल। वो कौनो एगो प्रिया नाम की लड़की से शादी कर लीलस, और अभी 1 हफ्ता पहले आप लोगन दादा दादी भी बन गईली। सिन्हा, हम तोहार ये एहसान जिंदगी भर खातिर ना भुला पाए। जवन विनोद तोहार बेटी के रिश्ता के ठुकरा देलस, तू ओकरा के ढूंढे में हमार मदद कैला। धन्यवाद। और एकरा से बड़ खुशी की बात और का हो सकेला? अरे सिन्हा, जेकरा खातिर हम वसीयत लिखवेनी वो इस संसार में आ गईल। भाई साहब, आप जल्दी से हमने के वो लोगन के पास ले चली। आप जल्दी से तैयार हो जाइए ना। लेकिन सुनी, हम ले चलब, हम आप दोनों के ले चलब, लेकिन ऐसा पहले हमार बात ता सुनी। भाभी जी, जब हमरा के विनोद के बारे में पता चलल
तो हम ओकरा से मिले के खातिर राजीव घरे गईली और वहाँ पे विनोद से मिलनी। हम रउआ लोग के बारे में विनोद से बतौली। विनोद और ओकर पत्नी खुश हो गईलन। हम ओकरा के इहो बतौली कि आप अपन पूरा जायदाद ओकरा के बच्चे के नाम कर देलस और हमके केयर टेकर के रूप में रखल बाटे। बस ये सुनते ही विनोद और ओकर पत्नी आप दोनों से मिले खातिर वहां से निकल गईलन। लेकिन रास्ता में बहुत भयानक एक्सीडेंट हो गई। ना ना, ऐसा मत कही। सिन्हा, अब कैसन बाड़ी हूँ? भाई साहब, अब देखी नहीं भी संजोग की बात बा। प्रिया और ओकर बच्चा के कौनो चोट ना लागल। चोट लागल था हमार विनोद के। वही बखत कोमा में बा। ना सिन्हा, अब जब हमार बेटा हमरा मिल गइल बा तो हम ओकरा के कोमा में न रह दे। हम बड़ से बड़ न्यूरो सर्जन के बुला ले। हमरा हमार बेटा के पास ले चला। हाँ हाँ चली। आई भाभी जी, चली चली। का भइल? रुक काहे गइलू? जी कुछ ना। तो चला ना। जी आवत नहीं। भैया हमके बहुत घबराहट हो रहा बा। घबरा मत प्रिया, भगवान चाहिए तो सब अच्छा हो। केहू बा, तू एके पकड़ा, हम देख क्या होती। आराम से आराम से। हम बहुत अभागन बनी। आज हमरा वजह से इनके साथ इतना बड़ दुर्घटना हो गई। ना बेटा ना, तोहार वजह से ना। ये सब हमार पाप के नतीजा बा। जब तक ये तोहरा पास रहले एकरा कुछ न भइल। अब जब ही हमनी के पास आवे लागल, एकर साथ ही हादसा हो गइल। तू चिंता ना कर बहू, सब ठीक हो जाई। ये सब हम बिगड़ले बानी। हाँ बेटी, हम ही एकरा संवारम। तू जल्दी से तैयार हो जा, हमनी के अपन घर चलब।
इला मरीज के पूरा तरीका से ख्याल रखिए। ओके। डॉक्टर साहब विनोद कैसन बाटे? गुप्ता साहब, हम मरीज के पूरा चेकअप कर ले बानी और चेकअप करे के बाद हम ये जरूर कह सकेनी और हमरा के पूरा उम्मीद बा कि विनोद के जल्द से जल्द होश आ जाए। शुक्रिया डॉक्टर। डॉक्टर साहब, वैसे तो आप एजा बानी ही, लेकिन अगर आप चाहें तो दुनिया के कोनो बड़ से बड़ न्यूरो सर्जन के बुला सकेनी। सारा खर्चा हम देब। आप कहीं तो हम ब्लैंक चेक पर साइन कर देब। आप जे चाहिए अमाउंट भर ली। एकर कोनो जरूरत नहीं के गुप्ता साहब, रवो के हम अच्छा तरह जाने नहीं। राउर बेटा हमरा पास सुरक्षित बा, हम ओकर देखभाल करब। बस आप एक बात के ध्यान रखब कि घर के सदस्य के अलावा कहीं और विजिटर के एजा ना भेजब। डॉक्टर साहब, हम आपसे वादा करता नहीं, घर के सदस्य के अलावा केहू ना आई। प्लीज रिलैक्स। थैंक यू डॉक्टर, थैंक यू। माजी उठी ना। माजी, बच्चा रोवत बा। माजी उठी ना। माजी उठी ना। के हवा? सपना देख ली, फिर वह सपना देख ली। बहू, बहू, माँ जी, बच्चा बिलक बिलक के रोवता और तू सो रहल बाड़ू। सॉरी, हम अबे दूध बना के ले आओ तनी। दूध बना के लावत हो? तू अपन दूध ना पियाईबू? ओ माँ जी, हमके डॉक्टर मना के ले बाड़े। हम लेके आओ तनी। का भइल बेटा? का भइल? कुछ ना माँ जी। ऐसा लागल कि केहू जोर से थप्पड़ मारलस। ना, ऐसा तो कोनो बात नहीं खे। अच्छा तू बैठा, हम अबे दूध बना के लावत आनी। के हो तू? के हो तू? के हो तू? हम पूछे तनी के बा यहाँ पर? के हो तू? काहे हमके मार रहल बड़ा? सामने काहे नहीं खावत? बाबू अभी ले रोवता हो तो उठाइबो नहीं के कहलू। ये आजकल के लड़की लोग भी ना हमरा समझ के तो बाहर बा। बस बेटा बस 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 बाबू, ला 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 ला। जियत रहा। ई तो वहां बैठल बिया
तो हमार पैर की छुअलस। देखी विनोद के केहू पानी पिलावा था, लेकिन वहाँ केहू दिखाई नहीं खे देत। कहाँ बकवास करता हो तू? सच कह रहल बानी हम। चला हमरे साथ। ये सब का बा? तू का बकवास करत रहलू? डॉक्टर हमार विश्वास करी, यहाँ केहू बा जे पेशेंट के मास्क हटा के उनके पानी पियावत रहे और एक जगह हवा में उठल और गिलास में पानी भर गई। शट अप! बंद करे बकवास। लगा तो तोरा के काम करे के नहीं खे, यही से तो। नहीं सर, ऐसा बात नहीं खे। देखा दिन में सपना देखल छोड़ता, लगा तो तू दिन में सुतल रहलू। ये हमार लास्ट चेतावनी बात तोरा खातिर, अंडरस्टैंड? का मुसीबत बा, लगता हमरे साथ कुछ गड़बड़ बा। ना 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 ना, का बात बा? भूख लागल बा का? काहे रोत बड़ा? रुका, हम तोरा खातिर दूध लेके आवत बनी। झूला में लेट बा। ओहो हो, हाँ हाँ हाँ, बस बस बस, अब्बे दूध लावत बानी हम, अब्बे लावत बानी। हमरा के ऐसन काहे लागता कि जैसे ही कमरा में केहू आइल रहे। हाँ, हमरा के आवे में देर हो सकेला। ऐसा कर तू खाना खा के सोच जा, ओके? डॉक्टर साहब जल्दी चली, विनोद की हालत ठीक नहीं है। विनोद की हालत खराब बाटे, चला चल जाओ। कहाँ चल गई ली?
ये मास्क के निकाल देलस। हे भगवान, हे भगवान। भगवान के बहुत धन्यवाद। ये सब काबा ये सब ए तरह सूद के तू मरीज के ख्याल रखबू। हाँ, माफ कर दी सर। देखा, माफी मंगला से काम ना चली। अगर आइंदा तू लापरवाही कैलू तो तोहरा के हम माफ ना करब, समझ लो। आइंदा ऐसा गलती ना होगी सर। ठीक बा। होश में आ जा विनोद। विनोद, बहुत कुछ बिगड़ चुकल बा, हम क्यों के ठीक करेक बा। आंखें खोला विनोद, विनोद आंखें खोला। माँ जी, का बात बा बेटी? माँ जी वो हम नर्सिंग होम जाते नहीं। और बाबू? वो सुतल बा, तो हम चली। हाँ बेटा। सुना, जी माँ जी। तार मंगलसूत्र कहाँ बा? ओ माँ जी, मंगलसूत्र तो सुहागन के सूना गला नीक ना लागेला, हम देता नहीं। जी। मंगलसूत्र? हम मंगलसूत्र पहने कैसे भुला गए नहीं। ला, पहन ला। जी, थैंक यू माँ जी। पहन ला ना। हाँ, हम पहना देत जी। बानी। सदा खुश रहा। कितना अरमान रहल तू लोग के शादी के लेके, पर सब दिल में रह गए। बस अब तो विनोद जल्द से ठीक होके घर आ जाए, तब एको बहुत बड़ जश्न कइल जाई। बहुत बड़ जश्न, इतना बड़ जश्न कइल जाई कि तू देखत रह जाइबू। सब रही सही है वहाँ पर। का भइल बहू? तू के मंगलसूत्र पसंद ना आयल? ना माँ जी, ऐसा कोनो बात नहीं की। हम चलते नहीं। अच्छा बेटा। का भइल बेटा? अरे हमार बच्चा, माँ गेल बाड़ी। का भइल हमार बच्चा? तू अबले तैयार ना भइलू? दिखाई ना देवेला तो अपन आँख के इलाज करावा। देर हो रहल बा, हम हॉस्पिटल जाता नहीं।
हो जा। डॉक्टर साहब, होश कब आई हमारे विनोद के? देखिए, ऐसन केस में ठीक ठीक बतावल जरा मुश्किल हो खेला। फिर भी हमरा के राउर बेटा के केस में पूरा उम्मीद बा। एक छोटा सा प्रेशर ओकर दिमाग में बनल बा। एकरा खातिर हमने त्रिवेंद्रम के डॉक्टर नायर से संपर्क स्थापित कैले बानी। उनका से डिस्कस होखला के बाद एगो छोटा ऑपरेशन करे के पड़ी। ओकरा बाद सब ठीक हो जाए। कोनो खतरा तो नहीं के? गुप्ता जी, कोमा से बढ़कर और खतरा का हो सकेला? के हो? माँ जी, हम आरती हैं। आरती? रुक जा। के हो तू? ई कैसन आंख में चोली खेलत हूँ हमनी के साथे। कब्बो दिखाई देलू आ कब्बो ना दिखाई देलू। ई त हम अच्छा से जानी ले कि तू केवल भ्रम नहीं को। माँ जी, हम आरती हैं। सुन चुकल बानी, सिर्फ नाम बतौला से ही परिचय पूरा ना होला। हमरा पास आवेलू, हमार पैर छुएलू, हमार पैर दबावेलू, फिर अचानक गायब हो जालू। फिर बच्चा के पास दिखाई देलू। आखिर चाहत का बाड़ू तू? का चाहत बाड़ू तू हमसे बतावा? माँ जी, हम ही बच्चा के माई हैं। का? हाँ माँ जी, माँ जी, हम आपके बेटा विनोद के पत्नी हैं। का? विनोद की पत्नी? ओकर बच्चा के माई? तो फिर प्रिया के बिया? नमस्कार, इंदिरा विमेंस हॉस्टल। हाँ जी, के चाहिए? हाँ जी, आरती, 1 मिनट। हाँ, बुलावत बानी। शांता बाई। हाँ मैडम। आरती से कहा ओकर फोन बाटे। जी। आरती, तुहार फोन है। हमार फोन के कर हा? अरे वे तुहार वाला हो की? वाह शांता बाई, का सही कहलू। जा जा, तोहार वाले के फोन हवे। गुड मॉर्निंग मैम। गुड मॉर्निंग। आरती, तोहार फोन बा। हेलो। हेलो आरती, हम विनोद बोला तानी। हाँ बोला। आरती, बाबूजी हमरा के घर से बाहर निकाल देले बाड़े। कहा मजाक करत बाड़ा? हम मजाक नहीं करत बानी आरती, हम सच कहा तानी। अच्छा। आरती, हम तोहरा से बहुत प्रेम करेली। आई रियली लव यू। हम ही फैसला कैले बानी कि अब हमने के शादी कर लेवे के चाहिए। अच्छा, ए वक्त तू कहाँ बाड़ा? क्वालिटी रेस्टोरेंट। ठीक बा, तू वहीं रुका, हम वहाँ आवत बानी। विनोद, तू फोन पे का कहत रहला? हाँ आरती,
हम बिल्कुल सच कहा तानी। हमार बाबूजी हमरा के घर से निकाल देले बाड़न। और जाना ताड़ू काहे से कि हम एडवोकेट सिन्हा के लड़की से शादी करे से इनकार कर देली। और इस दौरान हमनी के बीच काफी बहस भइल और मालूम बा वो फैसला का कैले बाड़न। वो ही फैसला कैले बाड़न कि अगर हम एडवोकेट सिन्हा के लड़की से शादी नहीं करब तो हम वो घर में ना रह सकेले। हम इनकार कर देले और वो हमरा के घर से निकाल देले। तू हमरे खातिर अपन घर छोड़ला? तोहरे खातिर घर, तोहार खातिर तो हम पूरी दुनिया छोड़ सकेली आरती। अब का हुई विनोद? और अब हमार फैसला बाकी हम दोनों शादी कैली हल जाए। अब रवा दोनों पति पत्नी बन चुकल बानी। बहुत बहुत बधाई हो हमार दोस्त। थैंक यू सो मच। थैंक यू। आरती, हमार दोस्त राजीव। नमस्ते भाभी जी। नमस्ते। राजीव पूना में रहलन और हमार खातिर नौकरी भी ढूंढ के रखले बाड़े और हमनी के इन्हीं के पास 6 महीना रहल जाई। दोस्त, ये तू कैसन बात करता रहे? 6 महीना का है तो हाँ, जब तक मन करे तू वहाँ आराम से रह। इतना बड़ा घर बाटे वहाँ, और वहाँ रहे लगे खाली हम और हमारी बहन प्रिया। भाभी जी, ये हमारी बहन है प्रिया। हेलो। आज से आप लोग के अपन घर समझी और जब ले मन करी आराम से रही। चलिए। ठहरी, हम अबे आवतनी। प्रिया रीति रिवाज में बड़ा विश्वास करेले। लगातार आप लोगन के स्वागत के तैयारी करत बारे। भैया, दूल्हा दुल्हन के स्वागत ऐसे कइल जाला। थैंक यू। यू वेलकम। आजा। राजीव, राजीव, हमारे को बिनती बात हो रहा से। हाँ बोला ना। कि तू हमनी के बारे में केहू से कुछ न काबा। ये कैसन बात करत हो विनोद? हो सकेला भी हाँ तोहरे बाबूजी की नाराजगी खत्म हो जाए और वो तोहरा की माफ कर दे। नहीं राजीव, हमार बाबूजी के नाराजगी कब्बो खत्म न होगी। हम उनकरा पास तबे जाइब जब हम जिंदगी में कुछ हासिल कर लेब। उन्हों के महसूस होवे के चाहिए कि वो का खो देले बढ़न और का पहले बढ़न। विनोद, हम ये बात कब्बो भूल नहीं पाए कि हमरे वजह से तू बेघर भइल बाड़ा। का कहलू? तो सुन लू नहीं, घर घरवाली से हो खेला। हम बेघर कहाँ बहनी, हम तो घरवाला हो गेली। तो हार घरवाला। अच्छा ऐसा करा, एकरा के इनका कमरा दिखा दे। आई। माँ जी, सच मानी हमरा के ये बात के बेहद अफसोस रहल कि हमार वजह से ही घर के बेटा अपन माँ बाबूजी से अलग हो गए। हमरा के पता नहीं रहल कि यहाँ ये घर में अपन बेटा के खोजल शुरू कर देले बाटे और एकर जिम्मेदारी रउआ लोग सिन्हा के देले बानी। हाँ, हमनी के सिन्हा की जिम्मेदारी ऐसे सौंपले रानी काहे से कि उई बात भूल गए रहे कि हमार विनोद उनकर बेटी से शादी करे से इनकार कर देले रहे। उल्टा वो ता विनोद के पापा के हमेशा समझावत रहलन कि वो विनोद के माफ कर दे। उन्हीं के समझौला से विनोद के पापा वो अनोखी वसीयत बनावे के फैसला कैले। वो अपन पूरा जायदाद अपन पोता के नाम कर देले।
जबकि हम लोग के तो मालूम भी ना रहे कि असल में विनोद शादी कैलस भी की ना। और अगर वो शादी कर लेलस तो ओकर कोनो बच्चा बा की ना। हमके तो ये सब सिन्हा बतौलस कि विनोद ने राजीव की बहन प्रिया से शादी कर ले और वो लोग पुणे में बाड़े। हाँ, हमके याद आइल वो रात सिन्हा साहब हमने के घर आयल रहलन। सिन्हा तू भी रात के 2 बजे? अब का बताई, समझ में नहीं आवता कि आपके कैसे बताई। का बात बा, अंदर आवा। सिन्हा, आप ये बखत सब ठीक था बा? अब भाभी जी का बताई, खबर अच्छो बा बेकारो बा। खबर आपन विनोद के बारे में बाटे। विनोद? कहाँ बाटे हमार विनोद? कैसन बाबू? भाभी जी, जब हमरा के विनोद के बारे में पता चलल तो हम ओकरा से मिले के खातिर राजीव घरे गईली और वहाँ पे विनोद से मिलनी। हम रउआ लोग के बारे में विनोद से बतौली। विनोद और ओकर पत्नी खुश हो गईलन। हम ओकरा के इहो बतौली कि आप अपन पूरा जायदाद ओकरा के बच्चे के नाम कर देलस और हमके केयर टेकर के रूप में रखल बाटे। बस ये सुनते ही विनोद और ओकर पत्नी आप दोनों से मिले खातिर वहां से निकल गईलन। लेकिन रास्ता में बहुत भयानक एक्सीडेंट हो गई। सिन्हा, हमरा के हमार बेटा लगे ले चला। हाँ हाँ, चली आई भाभी जी, चली चली। माँ जी, ओ दिन हम आपके रोके के बहुत कोशिश करनी, लेकिन हम बेबस रहनी, कुछ नहीं कर सकत रहनी। हम आपके सावधान करे चाहत रहनी हैं और इहो बतावल चाहत रहनी है कि सिन्हा के हमार और विनोद के पता ठीक 6 महीने पहले चल गए रहे। का? हाँ माँ जी, और वो दिन संडे रहल। विनोद, अरे विनोद कहाँ हुआ हमार भाई? विनोद! अरे राजीव भैया, का बात बा? बहुत खुश लगत बाड़ा। पहले ये बताई विनोद कहाँ बाटे? उ तो तैयार होत बाड़े, काहे का भइल? बात बहुत खुशी की बा, लेकिन हम पहले तो होके नहीं विनोद के बताई। का बात बा राजीव? ऐसा कौन बात बा जो तू हमरा के बतावल चाहत बाड़ा? विनोद हमार भाई देखा तोरा से मिलके आइल बा। के? सिन्हा अंकल, आप? विनोद, कैसन हवा बेटा? बात बा और यही खुशी के मौका पर हम आप लोग के एक और खुशखबरी देवल चाहतनी। आरती माँ बने वाला बाड़ी। का? जवन बाप बने वाला बा, ओके एक खबर भी ना बाटे। अरे बेटा, ये तो बहुते खुशी की बात बा। बस अब हम फैसला कर ली बानी। अब हम तू दोनों के नहीं बल्कि तू तीनों के अपन साथे ले जाए। बलदेव अपन पोता के देखकर कितना खुश होई है। माँ जी, ओ दिन तो हम ई नहीं जानत रहनी कि सिन्हा के ई बाती के पीछे का वजह बा। बाकी वजह तो सिन्हा के उहे दिन बता देवे के चाहिए ना। अगर वो आप लोगन के सब कुछ ओही दिने बता देले रहते ते अपन काला मन के काला मुराद पूरा कैसे करतन? ई तू का कहत बाड़ू? माँ जी, हम सच कहता नहीं। सिन्हा विनोद के इनकार के बाद कब्बो नहीं भूलैले रहने
उ त उनकरा के ऐसा सजा देवे के चाहत रहलन जोन विनोद कब्बो ना भूल सके। वो अपन घिनौना साजिश में पहला आपके फिर बाबूजी की निशाना बनवलन। वो बाबूजी के पोता के जिक्र करके उनकरा से वसीयत लिखवा लेहलन और उन्हें राजीव और प्रिया के भी इस साजिश के हिस्सा बना लेहलन। ये कैसन बात करता नहीं सिन्हा साहब, रउआ के मालूम होके के चाहिए विनोद हमारे दोस्त बाटे। राजीव हम अच्छी तरह से जानेला, लेकिन तू नहीं जानत हवा कि तोहरा के ई काम के कितना पैसा मिली। तोहरा के ई काम का 2.5 करोड़ रुपया मिली। 2.5 करोड़। हाँ, एगो बात हम और बोले नहीं, दुनिया में पैसे से बड़ कौनो दोस्त नहीं बाटे, पैसा ही सब कुछ बाटे। तू का कहो तो बेटा? लेकिन अगर इनमें कोनो ऐसन वैसन बात हो गई तो हम तो बर्बादे हो जाए। ना बाबा ना, हमके तो बहुत डर लागेला। डर? अरे डर कौन बात का? हाँ? अरे राजीव के तो खाली 2.5 करोड़ रुपया मिलत बा, लेकिन तोहरा के तो हमार दोस्त गुप्ता के आधा जायदाद मिल रहा बा। बस वो जायदाद के हम दोनों मिलके बांट ले अब। हाँ, लेकिन ये सब होगी कैसे और कब? हम बताओ तानी, जहिया आरती बच्चा के जन्म दे और बच्चा कुछ दिन का हो जाई तब हम निकाह करो, हम तोहरा के बताओ तानी। ओकरे बाद सारा माल हमनी के पास हो जाई। पैसा ही पैसा, सोचा मत, जिंदगी में पैसा ही सब कुछ बा। हाँ, हम कहता नहीं, हाँ कहता, ये मौका बार बार ना आई। हाँ हाँ हाँ। माँ जी, और आखिर वो दिन आ ही गए जब हम राउर पोता के जन्म देली। हम और विनोद बहुत खुश रहली, लेकिन फिर एक दिन अरे माफ करा बेटा, हम बाद में आ जाए। नहीं नहीं सिन्हा अंकल, आई ना। कैसे आईली है? बस बेटा, अब बरसों के बिछड़े लोगन से मिले का वक्त आ गइल बा। जब तू घर छोड़ के आयल रहला तब तू अकेला रहला। आज तुहार साथ तुहार पत्नी आरती बाटे और एक सुंदर सा बच्चा। जब बलदेव और मालती भाभी तोरा तीनों के देखी ता कितना खुश होई। हम ता उनकर आके तोहरा के पहुंचे की खबर भी दे दे। तब का हमने के आज ही निकले के हाँ पड़ी? बेटा, बस आज ही निकले के बा। आरती, बधाई होखे। थैंक्स। आरती, मुबारक होखे, बहुत बहुत मुबारक हो। आज के दिन तोहरा के बहुत मुबारक होखे। अले बेबी। आरती, हम और अजीत भैया भी तोरा साथे चलेंगे। अले बेबी, अले छोना बेटा, आजो जो जो मोची की पहुंचा जा। अले बेटा, ओ बेबी। आरती, हम तोरे लॉस खातिर एगो सरप्राइज प्लान कैले बानी। कैसन सरप्राइज? आरती, हम और अजीत भैया अपने गाड़ी से जाइल जाए और तू और विनोद अपन गाड़ी से आई है। और जब तू अंकल आंटी से मिलबू तो जाहिर सा बात बा, तो ऊ
अपन पोता से मिलल चाहिए और हम 10 मिनट बाद के वहाँ लेके आ जाए। कैसन रही? ये ठीक तो नहीं खिलागत, लेकिन देखनी सिन्हा अंकल, अभी न अपने सास ससुर से मिलने भी ना। कहीं ऐसा तो नहीं खे कि तोहरा के हम पर भरोसा ही नहीं खे कि हम तोरा छोटा सा बेबी के 2.5-3 घंटा संभाल भी पाए। काहे विनोद? नहीं नहीं, ऐसा कोनो बात नहीं। ठीक बा, हम आगे जाता नहीं, आप पीछे आई। डन। ओके आरती। पता बा आरती, माई बाबूजी हमनी के देख के कितना खुश हुई है ना? अरे का ब्रेक काहे नहीं लगा था? का भइल विनोद? ब्रेक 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 फेल हो गई बा, लगत नहीं बाटे ब्रेक। का भइली ब्रेक के? ओ ट्रक जो ट्रक हमने के गाड़ी के उड़ावलस, वो ट्रक भाड़े पर लिहल गल रहे। हमनी के मारे खातिर वो ट्रक ड्राइवर के बहुत सारा पैसा दियल गल रहे। वो ड्राइवर के ते अपन कैले के सजा वही दिन मिल गई। वो जौन ट्रक के चलावत रहल, वो ट्रक एगो पुल के दीवार से टकराकर पानी में गिर गई और वो ड्राइवर वहीं मर गई। माँ जी, रउआ के बेटा के किस्मत बहुत नीक रहल। ओ दिन वहां से खाली एम्बुलेंस गुजरत रहे, जौन हमनी के अपन गाड़ी से निकालकर हमनी के एगो अस्पताल ले गई। ई मर गईली।
यानी यानी तू मर? माँ जी, हम तो जेते में राउर दर्शन भी ना कर पहिले और हमरा के दुनिया छोड़े के पड़े। बहू, तू? हाँ माँ जी, हम बदनसीब आरती नहीं, आरती की आत्मा है। माँ जी, सिन्हा के प्लान थे हम दोनों के मारे के रहे, लेकिन राउर बेटा के नसीब बहुत बढ़िया रहे। राउर आशीर्वाद की वजह से राउर बेटा बच गयलन और ओकरे बाद और सिन्हा ऐसन खेल खेलन कि यहाँ हमार बदला प्रिया के राउर बहू बना के आपके यहाँ भेज देलन। तू ठीक कहत बाड़ू बहू, बिल्कुल ठीक कहत बाड़ू। अब हम समझनी कि वो बच्चा के दूध काहे न पिलावत रहल। अब हम समझनी कि वो मंगलसूत्र काहे न पहनत रहल। इतना बड़ धोखा, इतना बड़ विश्वासघात। तू देखिया, हम केहू के ना छोड़ब, एक एक से बदला लेहब हम। सिन्हा, उ राजीव, ओकर बहिन प्रिया, एक एक के कानून से फांसी के सजा दिलाई। तू देख लिया। नहीं माँ जी, अब उनकर खिलाफ सब सबूत खत्म हो गए बा। कानून उनकर कुछ नहीं कर पाई। अब वो लोगन बिल्कुल आजाद बाने। तका वो लोग तोहार हत्या करके ऐसे ही घूमत रही हैं? नहीं माँ जी, वो लोगन के सजा मिली। वो लोगन के सजा हम दे। माँ जी, वो लोग हमार बच्चा छीन लेहलन। वो लोग हमरा के हमार पति से दूर कर देहलन। वो लोगन हमरा से आप जैसन माता पिता का प्यार और आशीर्वाद छीन लेहलन। तू सच कहत बाड़ू। वो लोग हमरा से बहू के रूप में मिले वाली एक प्यारी सी बेटी छीन ले ले। पर तू उनकी मत छोड़िया, उनकी कड़ी से कड़ी सजा दिया। बाकी तू करबू कहा? माँ जी, अगर आप हमारे साथ बानी तो हम आपके बतावा तनी कि हम का करब। बेटा विनोद, हम डॉक्टर आनंद। आरती कहाँ बा? आरती के बा? आरती तो हाँ, ये आरती बाटे। विनोद की होश आ गई बा। इनकर घर वाला के तुरंत इन्फॉर्म कर दो। ओके? बेटा विनोद, हम आपके एक इंजेक्शन देत बानी, आपके खातिर बहुत जरूरी बा। अरे प्रिया बेटी, कहाँ जात बाड़ू? जी हम मंदिर जात रहने। भगवान का शुक्रिया अदा करे कि विनोद के होश आ गए। जा बेटी जा, भगवान से प्रार्थना करा। आवा। जी। का
विनोद कुमार से बाहर आ गए बाटे। हाँ, अब आपके जल्दी ही कुछ करे की होगी, वरना सारा किया कराए पर पानी फिर जाई। जैसे उन लोग के मालूम पड़े कि हम और राजू आपके साथ बनी, वो लोग नहीं, ऐसा कुछ नहीं होई, कब्बो नहीं होई। जब हम विनोद और आरती के पूना के रास्ते में खत्म करवाइले की कोशिश कर सकत बानी तो हम ओकरा के अस्पताल में भी मरवा सकीला। अब इन डॉक्टर ओकरा के बेहोशी के इंजेक्शन देले बाड़े। जोन कुछ भी होके के बाद ओकरा होश में आवे के पहले होके के चाहिए। कुछ नहीं होई, हम कहतानी ना कुछ नहीं होई। और तू लोगन ता बिल्कुल चिंता मत करा। अबे थोड़ा देरी में ओकरा के एक ऐसा इंजेक्शन लगावल जाए जेकरा बाद वो कब्बो होश में ना आए। तुम रुका, हम देखा तानी। अरे भाई साहब, आप सिन्हा हमरा तो से बहू। जी पिताजी, हम मंदिरों के आगे नहीं, एक्चुअली हम इनके बतावे आयल रहनी कि आज हमरे खातिर बहुत बड़ खुशी की बात बा। बड़ खुशी की बात है सिन्हा, विनोद के होश आ गई। अरे ये तो बहुत खुशी की बात बा, बहू हमरा के बता चुकल बाटे। हाँ, मगर विनोद के कुछ याद ना आ रहा बा। अरे राजीव बेटा, डॉक्टर हमरा के सलाह दिले कि हम ओकरा तोहर घर पूना लेके चल जाई। पूना में ओकर याद बंधल बा, हो सकेला कि शायद ओकरा सब याद आ जाई। सिन्हा, हाँ, हम विनोद के अपन साथे लाइल बानी। हाँ। तू राजीव के साथे पूना पहुंच के सब इंतजाम करा और पीछे से हम नहीं आ जाए। वैसे आप चली, हम आपसे पहले पूना पहुंच जाए। हाँ ठीक बा बेटा। एकर मौत खुद एकरा के यहाँ खींच ले आयल बाटे। अब एगो और दुर्घटना होगी और में ना ही विनोद बची और ना ही तक केहू विनोद का नाम लेवे वाला। हम आरती। सिन्हा, तू का सोचला? तू जवन खेल खेलला ओमे तू दोबारा कामयाब हो जाइबा? सिन्हा नहीं, आखिर विनोद की गलती का रहल सिर्फ इहे ना कि वो तोहार बेटे के साथे शादी करे से इनकार कर देहला। तू अपन दोस्त के पीठी में छुरा घोपले हवा। ठीक वही तरह जवन तरह राजीव अपन दोस्त के पीठ में छुरा घोपले हवे। आरती, हमरा के माफ कर दो। हम कुछ न कैली, ये सब सिन्हा साहब के बात में आके कैले रहली। हम लालच में आ गए रहली। आरती, हमने कुछ न कैली। आरती प्लीज प्लीज हमके माफ कर दो। आरती, हमरा से गलती हो गई, हमरा के माफ कर दा। तू लोग पैसा के लालच में एकर साथ देहले बाड़ा। तू लोगन के गलती के सजा अब मिल के रही। हमरा से गलती हो गई, हमरा के माफ कर दा। तू लोग जवन ट्रक वाले के पैसा देले बाड़ा, ओकर ट्रक वही खड़ा बा, लेकिन अब उ ट्रक से विनोद के कार के नहीं तोहार कार के एक्सीडेंट होगी। हमरा से गलती हो गई, प्लीज हमने के माफ कर दो। हमने के माफ कर दो, प्लीज हमने के माफ कर दो। हम मरे के नहीं चाहता नहीं, प्लीज हमरा के माफ कर दा। ई का हो रहल बा? ई का हो रहल बा? हमने के माफ कर दो, हमने के माफ कर दो। गाड़ी के रोका,
अरे क्यों गाड़ी के रोका? हमरा के माफ कर दे, हमरा के माफ कर दे, हमसे गलती हो गई। आगे देखा सिन्हा। सिन्हा, माँ जी, राउर बेटा के दुश्मन के सजा मिल गइल बाटे। हमरा के बस एक के बात के दुख बा कि हम आपके सेवा नाई कर सकली। शायद ए जन्म में राउर जैसन माई बाबूजी की सेवा और सुख हमार नसीब में ना रहल। विनोद, रउआ के नया जिंदगी मुबारक हो। अलविदा।